കടലിനു നടുവിൽ മാളിക കെട്ടി അനേകം പേരെ കാവൽ നിർത്തി പരീക്ഷിത് മഹാരാജാവ് തൻ്റെ വിധിയെ മറികടക്കാൻ ശ്രമിച്ചു എന്നാൽ ഒരു പുഴുവിൻ്റെ വേഷത്തിലെത്തി തക്ഷകൻ അദ്ദേഹത്തെ കൊത്തി അങ്ങനെ വിധി അതുപോലെ നടപ്പിലായി വിധിയെ തടയുക ബുദ്ധിമുട്ടാണ് എന്നാൽ അതിനെ നേരിടാൻ മനസ്സിനെ പാകപ്പെടുത്തിയാൽ നന്നായിരിക്കും ലോകമെമ്പാടുമുള്ള ക്രിസ്തു മതവിശ്വാസികൾ തിരുപിറവിക്കു മുന്നോടിയായി പ്രാർത്ഥനകളിൽ മുഴുകുന്ന വേളയാണിത് വിശ്വാസത്തിൽ അധിഷ്ഠിതമായും ലോക നന്മയെ ആഗ്രഹിച്ചുകൊണ്ടുള്ളതുമായ ഏതൊരു പ്രാർത്ഥനയും നല്ലതു തന്നെയാണ് കേൾക്കാം ഇന്നത്തെ സന്ധ്യാനാമം നാഗേന്ദ്രഹാരായ ത്രിലോചനായ ഭസ്മാങ്കരാഗായ മഹേശ്വരായ नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नमशिवाय नमः शिवाय मन्दागिनी सलिलचन्दनचर्चिताय नन्दीश्वरप्रमथनाथमहेश्वराय महेश्वराय बहुपुष्पसुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनारविन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै श्रीकाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्धव गौधमादि मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्क वैश्वानरलोचनाय तस्मै अकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जडाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै अकाराय नाम शिवाय नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकराय नमः शिवाय मन्दागिनी सलिलचन्दनचर्चिताय नन्दीश्वरप्रमथनाथमहेश्वराय मन्दारपुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय वदनारविन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै श्रीकाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्धव गौधमादि मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै अकाराय नाम शिवाय यक्षस्वरूपाय जडाधराय पिनाकहस्ताय सनातनाय देव्याय देवाय दिगम्बराय तस्मै काराय नम शिवाय पञ्चाक्षरमिदं पुण्यं यप्पडे शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोतते